जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। केंद्रीय बजट 2021-22 ऊपर प्रतिक्रिया देवत हुए कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष शैलेश नितिन त्रिवेदी कहिस, केंद्रीय बजट चंद पूंजीपति मन ला लाभ पहुंचाए बर लगाए गए बजट हे। पांच राज्य म होवइया विधानसभा के चुनाव के मद्देनजर रखत हुए केंद्र के बजट ला चुनावी बजट बतात हुए कहिस, किसान, नौजवान, गरीब अउ सामाजिक क्षेत्र बर ये बजट म कुछ खास नइ हे। बजट ला काल्पनिकता से परिपूर्ण बतात हुए कहिस, सरकारी कंपनी के विनिवेश के घोषणा ले साबित होवत हे कि मोदी सरकार बनाए म नइ, बल्कि बेचे म लगे हे। केंद्रीय बजट चंद पूंजीपतियों के लिए लाया गया बजट, काल्पनिकता से परिपूर्ण, पांच राज्यों के विधानसभा चुनाव के मद्देनजर लाया जा रहा चुनावी बजट, जमीनी वास्तविकता से कोसों दूर, किसान, मजदूर, नौजवान, गृहिणियों, मध्यम वर्गीय परिवारों, व्यापार, उद्योग, किसी भी वर्ग की जरूरतों पर कोई ध्यान नहीं। गरीबों के लिए, सामाजिक क्षेत्रों के लिए इस बजट में कुछ भी नहीं। छत्तीसगढ़ जैसी गतिशील अर्थव्यवस्था राज्य के लिए कुछ भी नहीं। महंगाई, बेरोजगारी, व्यापार, व्यवसाय, उद्योग धंधों की दुर्दशा, जीडीपी की गिरती दर पर केंद्रीय बजट में कोई ध्यान नहीं। यह भी नहीं बता रहे हैं कि कोरोना काल में घोषित 20,000 करोड़ के पैकेज का लाभ इन वर्गों को कैसे मिलेगा। केंद्रीय बजट बेहद सतही है, बिना किसी गंभीर तैयारी के लाया गया है और जिस प्रकार से कई सरकारी कंपनियों के विनिवेश की घोषणा, उससे स्पष्ट है कि मोदी सरकार बेचने में लगी है।